नमस्कार, हम संतोष कुमार रउआ सभे देखो तनी भोजपुरी 24 न्यूज। अभी हमनी के ओ स्थान पे बानी जा जौन की शाहपुर के दियारा क्षेत्र के सबसे पुराना बाजार है। हमनी के तो देखले तो नहीं जा, बाकी लोग कहेला कि ए क्षेत्र में एकरा से पुराना बाजार ना रहे। ई दियारा क्षेत्र के मात्र एक बाजार रहल है जौन की आज गंगा में विलीन होता। लगभग 75% हिस्सा यह बाजार के गंगा जी में तहस नहस हो गई कटाव के वजह से। अभी है जौन रउआ सब कटरा देखत तनी जौन की गंगा में विलीन होखे वाला बा। ई कटरा हमने के एजा मालूम कनी है जा कि विकास ठाकुर जी के है जौन की उत्तर प्रदेश बलिया में स्थित बा ई बाजार। हाँ, आई उनका से फ़ोन पे कुछ बात कल जाई। फ़ोन लगावा तनी हम आ जानल जाए कि हाँ और सबके कितना तकलीफ बा ई बाजार भसला से। देखिए अभी हमने के जौन मकान है देखा तनी जा जौन की गंगा में विलीन हो गई मकान ना मार्केट रहल हा। आ मार्केट मालिक भी अभी हमने के फ़ोन करतनी जब लाइन पे ले बनी जा। हाँ, विकास ठाकुर जी से बात होता का? जी जी। तो अभी कहाँ बने रहुआ? हाँ हेलो जी, अभी कहाँ बने रहुआ? अभी तो हम बढ़िया ही बनी। एजा तो मार्केट और गंगा में विलीन हो गई। और ये बड़ा देखनी है कि ना अभी? भी बना बड़ा अब का कहीं देख के तो ना रोले बनता ना हमले बनता है से हम के बहुत कुछ सैनी जगह रही है जब की तो जगह आखिर पे कितना दिन से एजा बाजार बनौले रहनी हजारा सब? वो तो हमनी के अब 30-35 बरी से रहला। वो हमें ना हमार पापा भी उजे गुजरले। वो भी अपन पूरा कमाई उजे लगेले, हम जितना कमाई उजे लगैनी। अब वो सब माने एहू रउआ बारा के डेट में रहुआ एजा दुकान कैले रहनी है कि ना? जी ए बारा बहुत लोग एजा पूरा मेन बाजारे रहल हउवे। एक तरह से देखा जाए कि मोहड़ा रहल हउ हर पूरा जी जी बहुत लोग के जीविका चलत रहली वजह से। जी, जौन दू पीढ़ी मिल के एगो बाजार सजोवल आदमी तौन आज मिनटो सेकेंड नाम लागल गंगा में विलीन हो गई। रावा सबके एकरा पहिले सरकार से कोनो मदद मिलल है कि ना? ना सरकार से कल पूछऊ ना अइलिया, देखऊ ना अइलिया, अब का कह दे सरकार के। ई तो बाजार यूपी में आ जाला कि बिहार में? हमनी के तो यूपी में पड़ जाने जा। अच्छा, ठीक बा ठीक बा। अभी कोनो सरकार से कोनो प्रकार के ना हेल्प बा ना कोनो चीज दिया, का कहिया। जी जी, जाता सब ठीक बा ठीक। ठीक है।